आधा जब जाला त सहाला ना, पूरा जब जाला त दुखाला ना। आधा जब जाला त सहाला ना, पूरा जब जाला त दुखाला ना। एहो चूड़ी हरऊ चूड़िया तोहार, एहो चूड़ी हरऊ चूड़िया तोहार, बुझेला ना तनी मजबूरिया हमार। थावे के चूड़ी थावे के लहठी, थावे के हवे मिठैया। थावे के चूड़ी थावे के लहठी, थावे के हवे मिठैया। एगो चुनरी ले ले अइहा हो, एहो ड्राइवर सैया। नमस्कार प्रणाम, हम सत्यम अरुआ देख रहल बानी भोजपुरिया खबर। रउआ से बता दी कि अभी आज हम पहुंचल बानी एगो भोजपुरी गायक के पास। अभी रउआ से बता दी कि राजन बेदर्दी जी यहाँ के पास पहुंचे के कारण बटे कि यहाँ के गाना जोन बटे बहुत ही पॉपुलर गाना बटे। और यहाँ से आज हमनी के रउआ के रूबरू करवाए वो बहुत सारा विषय पर हमनी के चर्चा कल जाई कि अभी भोजपुरी जोन बटे, भोजपुरी में बहुत सारा कंट्रोवर्सी अभी चल रहा बा। एक अगर बात कल जाए तो बहुत सारा मुद्दा बटे, बहुत सारा चीज़ बटे। और यहाँ से जाने की हमनी की कोशिश कल जाए ये चीज़ कि यहाँ के कैरियर के शुरुआत कैसे भइल और कैसे यहाँ के गायकी के अगर बात कल जाए तो गायकी में यहाँ के तरह से अइनी और अभी यहाँ के कौन कौन सा गाना यहाँ के फेमस भइल बा, के तरह से का बा, बहुत कुछ जानल जाई। तो बनल रही वीडियो में अंत तक। तो सबसे पहले राजन जी राउत बहुत बहुत स्वागत बा भैया। हम ये कहब कि सबसे पहले जब जे चैनल देखा था भोजपुरिया खबर, हम सब लोग के श्रोता सुनवैया के बार बार हम पाँच छो पलगी करतनी। काहे कि भैया हम गायक राजन बेदर्दी रोज जानल चाहे कि रुआ कैरियर की शुरुआत कैसे कनी। कैरियर की शुरुआत भी हम सबसे पहले हम बचपने से गीत गाइले है। अब बचपन से गीत गैला के वजह बा कि हमनी के जब स्कूल में जब रहनी सनू तब बहुत हम गीत गावत नहीं, बहुत ज़्यादा, बहुत एक्सेस। वैसे हम शुरुआत भइल कि हम गायकी में कहे ना जाई। तो हम एगो सर के लगे पढ़ा तनी, नाम शिवली सर, उपेंद्र सर। उपेंद्र सर के लगे अंग्रेजी पढ़ी और शिवली सर के लगे हम और सब विषय पढ़ी। तो शिवली सर के लगे पढ़ी तो हमनी के आधा घंटा सर पढ़ाई, आधा घंटा के बाद से हमनी के गाना गवाई। कैसे सबसे ज़्यादा हमारा रुचि रहे गाना में। और उपेंद्र सर के लगे जाई तो उपेंद्र सर 1 घंटा पढ़ाई अंग्रेजी पढ़ा के ओकरा बाद से 1 घंटा के क्लास कराई गायकी के। तो गायकी में बहुत हमरा बहुत बचपन से प्यार है, बहुत अभी भी प्यार करी ले गायकी से। स्टेज भी करी ले, स्टेज में हम बहुत दूर दूर तक प्रोग्राम करी ले बानी। और फिर अगर जानल जाए ये चीज़ कि रुआ जब कैरियर की शुरुआत जैसे रुआ बतौनी कि बचपन में जब रुआ पढ़ाई करते रहनी उस समय मनोरंजन के भी होके सुविधा, सारा लोग टीचर लोग भी गाना सुने, वो बेरा रुआ केकरा के फॉलो करी, केकर गाना जाते रुआ गाई। देखी ये बात हम तो ना कहब, लेकिन सब लोग गाना सुने नहीं। हम ओकरा बहुत सारा भरत शर्मा के भी गाना सुनता नहीं, पवन भैया के भी गाना सुनता नहीं। आवेला समय में कलू भी रहल, कलू भाई के भी गाना गाई। आइबरा के स्टार हमारे खेसारी भी बानी, उहो के भी गाना सुनी ले, बहुत से लोग के सुनी ले। हम केकरा बताई 25 वाला सब बात करिए तो जैसे गुरुजी रनी तो से गाना सुनत रहनी तो ओ बेरा तो ऐसे अश्लीलता के गाना तो भोजपुरी में अधिकांश देखल जाला कि अश्लील गाना निकलेला, अश्लीलता भी निकलेला और बढ़िया गाना भी निकलेला। तो वो सबसे ज़्यादा अगर बात करिए तो सबसे ज़्यादा बचपन में कौन गाना गुनगुनावत रहनी। देखिए राधा श्याम रसिया के गाना गावत नहीं, बहुत सुंदर लागत रहे। कि माई वाला गीत रहे गो कि तोरा दूधवा के निक ना दिया रे माई, बहुत सुंदर गाई। आ बहुत अगर निक से गावत नहीं, बड़ी दिल से गावत। अपना गला में तनी एकरा के सुना दी थोड़ा सा, अगर 2 लाइन हो जाओ तो बड़ा अच्छा रही। सुनाओ तनी। कि तोहरा दूधवा के निक ना दिया रे माई, तोहरा कि तोहरा दूधवा के निक ना दिया रे माई, तोहरा ममता में सागर ना समाई रे माई, तोहरा ममता में सागर ना समाई रे माई। अरे कि चांदा से मांगेलू चमकत अंजोरिया, सूरज से मांगेलू वरदान, छतिया के अमृत से दूधवा पिया के बबुआ के करेलू सयान, कि सारा देहिया के देवेलू मिठाई रे माई, तोहरा ममता में सागर ना समाई रे माई। वाह वाह वाह, गला तर। और सरस्वती की अगर बात करी जाए तो सरस्वती के दिन हटे, सरस्वती सबके ऊपर विराजमान ना होली,
केहू के ऊपर विराजमान होली या जेकरा पर विराजमान होली ओकरा के अर्थ से फर्श तक पहुँचावे में रहेला थी रही। एक चीज़ और अभी रोवा जब माई के गीत गौनी हम तो राउर भी एगो गाना निकलल रहे, हम सुनले रहनी कि माई पर एगो गाना रोवो गौले रहनी। जी। तो वो गाना के पीछे के राज का बटे तनी? देखिए एगो जब हम फेमस बन जाना गाना से तो गाना बहुत पुरान भइल, एगो और ने हमें फेमस दिले बानी, माने कई गो हमें गाना बाजल बावे। जीजा कोइला बरियारी, आधा जब जाला तो सहाला ना, माई वाला जो गाना एक ठो रुआ गौले बानी वो गाना के विषय में हम गाना हमार बा कि बहुत सारी माई के गीत गले बानी, हम कौन बताई सब है। कैसे कि सबसे शुरुआत हम माई से कहनी, एगो हम सबसे पहले गाना गईनी थावे पर, सबसे पहिल का हमारी गीत रहे माई के गाना रहे, अरे थावे के चूड़ी थावे के लहठी थावे के हवे मिठैया, थावे के चूड़ी थावे के लहठी थावे के हवे मिठैया, एगो चुनरी ले ले अइहा हो एहो ड्राइवर सैया, एगो चुनरी ले ले अइहा हो एहो ड्राइवर सैया। जी बहुत अच्छा गाना बटे, बहुत ही अच्छा। अच्छा फेमस गाना के अभी रहुआ बात करनी है तो जैसे यही तो हो गई, और भी जैसे भोजपुरी की अगर बात कर जाओ तो भोजपुरी में जब तक ऑर्केस्ट्रा में गाना ना बजेला, ऑर्केस्ट्रा में गाना बजी तबे जाके वो गाना के फेमस अगर बात कर जाओ, फेमस सबसे ज़्यादा वही समय होला। तो अभी कौन ऐसा गाना बटे जो ऑर्केस्ट्रा में सबसे ज़्यादा राउट? देखिए सबसे पहले हमारा नाम एक गाना सहेल कि अब हाथ ही लइहे ये रहू मोर बिया होता है, बहुत बड़ा यूट्यूब चैनल के जमाना ना रहे लेकिन तब गाना बहुत सारा बाजल। एबरा के डेट में हमारे एगो और गाना बाजता है कि जीजा कोइला बरियारी, एगो और बा आधा जब जाला तो सहाला ना, एगो और बा यादव जी के लाठी, एगो और गनी है कि अहिरान ढोरी छुई, मैंने बहुत सारी गीत गनी है। माने एगो जौन गीत बा एगो हाल फिल्म में हमारे 7 मिलियन चल गाना, ओकरा के हम गा के बताओ तनी। गाना बा, अरे किया गईले जीजा ससुरावा में, अरे आ गईले जीजा ससुरावा में, खोइले ना तने को पारदा, धके उड़ा दिहले गारादा, सखी दीदी के मारादा, धके उड़ा दिहले गारादा, सखी दीदी के मारादा। एमे अश्लीलता कोनो चीज़ नहीं है, मतलब बा कि आ गईले जीजा ससुरवा में, कइले ना तनको पारीदा, मतलब जीजा जी आइल बड़े ससुरा में तो पर्दा काहे करिया, ध के उड़ा दिहले गर्दा, मतलब का उड़ा दिले, माने धइले बड़े माने पाँव धइले बड़े तो गर्दा उड़ल भावे कि ध के उड़ा दिहले गर्दा, सखी दीदी के मारदा। गाना भोजपुरी की अगर बात की जाए तो भोजपुरी में गाना जौन भी निकलेला ओकर दू अर्थी शब्द होला। शब्द शुरू से ही अगर बात कर जाए तो शुरू से ही गाना जौन भी निकलल बटे, स्टार ओबरा 90 के दशक में गुड्डू रंगीला, राधे श्याम रसिया ये लोग भी रहे, तो ये लोग भी गाना गावे तो दू अर्थी। भरत शर्मा भी बहुत सारा गाना बटे जो वहाँ गौले रहनी तो दू अर्थी गाना निकलत रहे, दू अर्थी गाना बहुत ज़्यादा बटे। अभी रुआ बतौनी है कि अहिरान पर हुआ गाना गौले बनी। जी। अभी अहिरान के अगर बात कर जाओ हमनी के तो अहिरान स्टार एगो टुनटुन भाई बड़न, वो भी अहिरान पर वो अहिरान स्टार बुलाते बड़न। तो आपन ए पर का भी देखिए हमू जात के वही रही, हमू गाना गईले बनी, लेकिन हम चाहत नहीं कि पटरी चेंज कर दी, हमू अहिराने वाला गाना गा हमारे चलेला, जौन भी गाना गईले बनी तो अहिरान चलल बावे। हम चाहत नहीं कि सबसे ज़्यादा हम अहिराने वाला गीत गाओ, कैसे कि हम हाँ जात कही रही, शान बा मोछिए के दाम बा, कहा जाला कि अब हमारा अहिरान वाला गीत रहे कि यादव जी के लाठी, बहुत हमारा लगभग गाना चलते चलते मिलियन चल गई, ओकरा के कॉपीराइट लोग कह दिलस तो फर्जी पर उतारे के पड़ल, लेकिन हमारा चैनल पर बा गाना उ। फिर एगो और गाना हम गईनी है कि कांचे कली, वो बहुत सुंदर भइल बावे, अहिरान वाला गीत आज रिलीज भइल बा हमार सोहराब म्यूजिक से बा। तो मैंने देखा तो नहीं कि अहिरान स्टार भइला से अगर यादव जी ऊपर गाना गावल जाए तो उसे फेमस ज्यादा लोग होते थे, यही से रुआ अहिरान गीत गावत नहीं, फेमस के बात नहीं के भैया, सब लोग के सोच अलग अलग बा। हम का दूसर गाना नहीं गईले बने कि आधा जब जाला तो सहाला ना, सुनी ओकरा बताओ तनी कि आधा जब जाला तो सहाला ना, पूरा जब जाला तो दुखाला ना, आधा जब जाला तो सहाला ना, पूरा जब जाला तो दुखाला ना, एहो चूड़ी हरऊ चूड़िया तोहार, एहो चूड़ी हरऊ चूड़िया तोहार, बुझेला ना तनी मजबूरिया हमार, आधा जब जाला तो सहाला ना, पूरा जब जाला तो दुखाला ना। एकर मतलब बताई का हो, कैसे कि जब आधा चूड़ी जब जाला तो दुखाला, जब आधा कलाई में जब चूड़ी जाई
तो दुखाई कि हाँ माई रे माई मर गई नहीं, जब अंदर चल जाला तो दुखाई छूट जाला। लोग लोग दूसरे सोचत है कि हाँ मुंड में ना, गाना के कुछ और अलग मतलब है। लास्ट में का कहलस कि एहो चूड़िया रहू चूड़िया तोहार, बुझल ना तनी मजबूरी है। मजबूरी का ना बात, जब मजबूरी बात तो चूड़ी पहन छोड़ दी। आगे बताएंगे अब। चलिए अभी रुआ काम करता नहीं अभी जैसे अपन म्यूजिक चैनल से अभी राउर आवत है और भी जैसे बड़ा बड़ा चैनल बड़ी सन बहुत सारा म्यूजिक चैनल बटे कौन सा रुआ मतलब कि एक बाद अभी और कौन गाना आवे वाला बटे? गाना तो बहुत सारी आ रहा बा हमारे को मैसेज अभी तक ले हम तो सोराब म्यूजिक से हिट बनी। एगो आवेला अथी में काल परसों हमारे एगो वेब कंपनी से रिलीज हुई हमार, बहुत हैराने लगी था वो गा के ना बताने लगी लोग लगी बड़ा कैच करे, बड़ा कैचिंग जमाना बा। तुरंत कॉपीराइट लोग चोरी करता बहुत ज्यादा चोरी की अगर बात कही जाए तो भोजपुरी में मेरा गाना बहुत ज्यादा कंट्रोवर्सी में रहता काहे कि चोरी बहुत ज्यादा होता। एगो गाना निकलत नहीं है कि ओकरा पीछे एगो गाना के तर्ज पर बहुत सारा गाना निकल जाता बहुत सारा चीज बटे। अभी एक चीज रउआ से जानल चाहे कि अभी भोजपुरी में बहुत सारा विवाद चलता है। जी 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 अभी अगर बात कल जाओ तो ई विवाद होके के ना चाहिए, जातिगत विवाद हो गल बटे ए पर रुआ का कहल चाहे? देखिए भैया हमरा से सब बात पूछी मत कहे से कि हमनी के कलंकी दे अब बात बाकी देखी विवाद वाला बात तो हम विवाद वाला से हम माफी चाहता नहीं कैसे कि अपन अपन सोच अपन अपन थी। अब मान ली कि गायक लोग अपन में विवाद कैले बा, लोग के नजर में देखत लोग ना हमने के विवाद कैले बनी सन तो कोनो बात नहीं है। आज भाई पवन भैया चाहे खेसारी भैया में जेकरा में भी विवाद बा हमरा इस बोले के नहीं है कि एकरा में दोनों भैया हमारा काफी अच्छा बालो। जेकरा फिल्म में अगर वो फिल्म में हमरा काम मिल जाए पवन भैया के तो हम जाएम, खेसारी भैया के फिल्म में काम मिल जाए तो हम जाएम। कैसे कि हमरा केहू से मतलब नहीं है, हम सुनी ले सब लोग के गीत सब लोग के अच्छा लागेला, हम अपना सहमत रखी ले। विवाद वाला बात तो हम विवाद वाला के हम मैटर में नहीं घुस चाहत, कैसे कि विवाद करे हम तो केहू के फायदा होई ना। कैसे कि जे विवाद करता जनता के नज़र में सब लोग विवादित बा लेकिन अपना नज़र में भाई भाई बाड़ा। तो का कहे के बा अनुपमा यादव हो बाड़ी तो देखो तनी लोग उनको के कुछ कहे हवे, खेसारी भैया कुछ हाँ देखो तनी कि कुछ लोग कहत कि अनुपमा यादव के कि खेसारी लाल के संग छोड़ के पवन सिंह के संग चलेलू। तो भैया उनका लगे केहू के लगे जात पाती बात नहीं है, जेकरा लगे सट्टा करी वो अनुपमा यादव ना ही हन तब उनको हम कि हाँ नहीं गई। अभी एक तो ऑडियो वायरल हो रहा बा उनकर अनुपमा यादव के। भैया हम तो सुनने नहीं की ठीक बा, अनुपमा यादव के वीडियो शायद देखी इकुली चीज़ ऐसा बाबे है कि बिना गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड के हो ही ना, लेकिन गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड के बात ये वायरल ना होके चाहिए ठीक बा। हम ये कहब सब श्रोता लोग से गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड लोग से ये बात कहे कि रउआ सब के तन ध्यान देवे के बा कि इकुली बात के रिकॉर्डिंग ना करके और वो सब लोग हर लयदार के मतलब स्थिति मत घटाई लो ठीक बा। यह हम कहे चाहते चीज एक बा कि अगर जब तक फेमस लोग नहीं रहा था अपन गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड निजी जिंदगी में भी लोग के एकर स्टार के बाद भी निजी जिंदगी भी बहुत सारा चीज बटे। निजी जिंदगी में अपन सब कोई जियला, सब कोई के गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड हस्बैंड वाइफ सब कोई बटे, अपन पर्सनल बात भी लोग करला लेकिन पर्सनल बात के लीक ना करे के चाहिए, ये बहुत ही निंदनीय बटे। अभी कुछ दिन पहले त्रिशा मधुकर के साथ भी ऐसा घटना भइल रहा कि वो भी बहुत ज़्यादा कंट्रोवर्सी में आयल रही है। ओकरा बाद भी अभी मुद्दा बहुत सारा बटे, बहुत सारा चीज़ बटे। अभी रोवा जान चाहे कि फिल्म वगैरह के कुछ ऑफर वगैरह रोवा लगे कोनो आइल बा कि ना? आई रहे धनंजय धड़कन के तो कंपनी में हमारा सीधा आइल कि धनंजय धड़कन भैया फोन के लिए कहला कि राजन भैया के कृष्णा भाई के कुछ फिल्म में काम मिल जाए तो बहुत अच्छा रही। हमारा फिल्म बनता हमारे मालिक सौराब म्यूजिक मालिक कहले कि ठीक बा बताए हमरा तनी ऑपरेशन उसन कर ले नहीं तो हमरा दिक्कत रहे, हम अपनी हमरा चलते कृष्णा भाई भी ना गए। तो फिर अच्छाई के बात बता, अच्छाई के हम बात बहुत बताते नहीं। एगो हम स्टेज पर गाना गाइले दो तरफ का गीत गाइले, एगो मतलब सिचुएशन जैसे देखे जैसे कि बूढ़ा चाचा लोग खाती एगो पारिवारिक गीत बावे अरे कि बाँट गइले घरवा अरे कि बाँट गइले घरवा दुआर पाई पाई अरे बाँट गइले घरवा दुआर पाई पाई के करा में बाबू रही हैं के करा में माई के करा में बाबू रही हैं के करा में माई अरे कि नवरे महीनावा माई रखली गर्भ में बबुआ के हंसावत रहली
दुख सुख सब में। अरे एक माई से पैदा, अरे एक माई से पैदा भइले दोनों भाई, के करा में बाबू रही है, के करा में माई। एगो और देशभक्ति गीत गईले, अरे कि मेरे खून बहते चमन के लिए, चमन के लिए। मेरा खून बहता है सिर्फ चमन के लिए, मतलब चमन के वतन के लिए मरेंगे ना, मरेंगे तो हाँ वतन के लिए मरेंगे। तो दिल्ली से बिहार तक लोग चंदा काटेगा मेरे कफन के लिए। क्यों मरते हैं बेवफा दुल्हन के लिए, मरना है तो मरो उस वतन के लिए। तो इसी गाना पर हम कहते हैं, अरे कि मेरे खून बहते चमन के लिए, चमन के लिए। अरे मेरी जान जाए, मेरे जान जाए वतन के लिए, मेरे जान जाए वतन के लिए। वाह वाह वाह, बहुत ही सुंदर गायकी बटे, बहुत ही अच्छा आवाज़ भी बा, बहुत ही अच्छा चीज़ लागल। अभी रुआ से बात करके और वो अगर शुभकामना भी देव कि रुआ बहुत आगे तक जाई, बहुत ज़्यादा आगे बढ़ी। एक चीज़ हम रुआ से पूछे कि रुआ राउर नाम बटे, नाम के पीछे बेदर्दी लागल बा, एकर हम बहुत लोग के देखले बनी बेदर्दी, मतलब कुछ कुछ ऐसन वर्ड रहेला, तो ई गायक लोग के मतलब कि काहे माने बेदर्दी के पीछे राज का बा? सर बेदर्दी के राज इहे बावे है कि हम जरिया से लिखते हैं। अगर बात बाकी देखिए, बेदर्दी का मतलब होला कि सब दर्द के हेर के चलो, ओकरा कहल जाला बेदर्दी। मतलब पूरा समाज श्रोता सुनवैया के जब स्टेज पर जाइले से तो कहले से आई भी हम गाय के यादव राजन बेदर्दी, तो हमने के ओ उतना दूर खातिर सब सुनवैया लोग के दर्द हर ले सन कि हाँ कि दर्द का बा लोग के का मन में चलत हवे। तो भैया लोग के कुछ चाचा लोग रहिला लोग, ओकरा खातिर हमने कुछ और दिले सब दर्द के दवाई, कुछ और लोग अगर ज़्यादा बूढ़ वालों ओकरा खातिर हमने के निर्गुण पैर भी दिले सन, भैरवी पूर्वी नौजवान वालों ओकरा खातिर हमने कुछ और दिले सन। अब चाची लोग वालों तो ओकरा खातिर कुछ और दिले सन कि निमिया के डर में। हाँ सिचुएशन ओकरे वैसे हम कहिले कि हमार नाम बेदर्दी, कैसे सब लोग के दर्द हम हेर के चली ले जाए। चलिए तो बहुत ही अच्छा, अभी रुआ से बात करके बहुत ही अच्छा लागल, और रुआ हमारे चैनल से जुड़े खातिर बहुत बहुत धन्यवाद। रउआ सबके हमार सौभाग्य बनी, हम रउआ सबके भारी बनी कि हम रउआ सबसे मिलनी जा। आज जब भी सुनता सुनिए, जब भी सुनता भोजपुरिया खबर वाला के बहुत इतना सब्सक्राइब करी, इतना लाइक करी, इतना कमेंट करी कि यहाँ के गदगद हो जाई। जय भोजपुरिया समाज। अभी रुआ हमारे साथे देखनी कि यहाँ के सर जुड़ल नहीं, हमारे साथे जुड़ के बहुत सारा हमने के विषय पर चर्चा करनी, बहुत सारा बात भइल। अभी यहाँ के बहुत बहुत शुभकामना भी बटे कि यहाँ के बहुत आगे तक जाई और बिहार के नाम रोशन करी, भोजपुरिया समाज के नाम रोशन करी। रो लोग के वीडियो कैसा लगला हमरा कमेंट करके जरूर बताएं, चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी। मिले दूसरा वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।